मैं का करी के, मैं का करी डारेंव गा। चतुर, ए चतुर, मोर पेट सपसपावत हे भाई, बिकट भूख लागत हे। का करबो यार, मेहनत मशक्कत के काम तो करे नहीं सकन। बाबू सही कोनो फोकट में खवाही घलो नहीं, घर में बैठार के गऊ। भूख के मारे मर जबो का भाई? नहीं मरन यार, रुक, मोला दिमाग लगान दे। ए भैया, एक ठन केरा ल दे ना। एला देख के मोर दिमाग में एक ठन आइडिया आथे। तोला भूख लागत हे ना? त मैं जैसे बोलहूं वैसे करबे। आय? एती आ। बोल आनंद गंध महाराज की जय। भक्तजनों, हमर गुरुदेव बहुत पहुंचे हुए महात्मा ए। अंतर्यामी ए, अगम जानी ए। हिमालय पर्वत मा बर्फ मा बैठ के 400 साल तपस्या करे हे, तब आज जाके अतका सिद्धि ला पाए हे। गुरुदेव, आशीर्वाद दो, आशीर्वाद दो। मैं कमर दर्द ले बहुत परेशान हूँ महाराज, बहुत दर्द करत महाराज, खड़े नहीं हो सकत। ऐसे? हाँ। बस अतका तकलीफ हे? हाँ। अरे, एला तो हमर गुरुदेव 2 मिनट में ठीक कर दिही। है ना गुरुदेव? भगत, हाँ। त पाछू करके खड़े हो जा। जी महाराज। ओम बम बम भंडारी, अउ जेन ह मारही लबारी, ओखर होवय गोड़ भारी, अउ ये साधु महात्मा के वचन ए, नोहय लबारी। ओम फटाफट, या फट। जय हो महाराज, जय हो, जय हो। एक इलाज में ठीक कर दे महाराज। बोल आनंद गंध महाराज की जय। मैं जात हूँ महाराज। जात हूँ मतलब? अरे, दक्षिणा ल कोन दिही, तोर बाप? मैं गरीब आदमी हूँ महाराज, नकदी रख के नहीं आया महाराज। तो चेक ला दे देते बाबू। गुरुदेव, आध्यात्मिक भाषा में कहो। देख बेटा, तोर कनिहा तब तक ठीक नहीं होय जब तक तैं गुरु दक्षिणा नहीं देबे। हाँ। एक काम कर ना, हाँ। तोर अंगूठी अउ एहे ल निकाल के दे दे, घड़ी ला। हाँ। एक काम कर, दे दे एला, हाँ। दे। हाँ। चल जा, जा।